एला का कथो, मोटरा कहो कि का कहो? मोटरा कथन। मोटरा कथो? एक मोटरा बीन रे। चला ठीक हे। नमस्कार, जय जोहार, जम्मो संगवारी मन ला। मैं दिलीप कुमार, आप मन देखत हो हमर मोर मितान चैनल। संगवारी हो, मैं अभी हवं छत्तीसगढ़ के गरियाबंद जिला के ये गांव हे। गांव के नाम ला आप मन ला मैं बताहूँ, पूरा वीडियो ला देखत रहू। और मैं हा जो है छुरा से जो है रसेला गांव जात रहे हूँ। ये साइड जो है रसेला गांव पड़थे और हम ये जो है ये साइड से आत हन छुरा से। तो छुरा से मैं हा रसेला गांव जात रहे हूँ, तो शाम के समय हरे, हल्का से थोड़ा पानी गिरे रहिस हे और रास्ता से जब जात रहे हूँ तो काफ़ी रास्ता में अच्छा जंगल है ये इलाका में। तो मैं देखे हूँ कि कुछ जो है महिला मन हा कुछ बिनत रहिस हे। तो का बिनत हे और का कुछ एखर उपयोग करथे, ओला आप मन ला बताबो और ओखर मन से हमन गोठ बात करबो, जो महिला मन हा जो बिनत हे। तो आप मन पूरा ये वीडियो में बने रहो संगवारी हो। और मैं और मोर साथ में भीषम भाई जो है। नमस्कार, जय जोहार, राम राम। घूमत हन। तो ये आप मन ला दिखा देथों मैं, हाँ, ये साइड आप मन जाहू तो रसेला है और ये साइड जो है छुरा है, गरियाबंद जिला के। और ये देख सकते हो आप मन, हाँ, बढ़िया जंगल है, हरियाली अभी है मस्त जंगल में। और ये देख सकते हो आप मन ला मैं दिखात हूँ, ये जो है एक दाई जो है कुछ बिनत हे और का बिनत हे ओला भी हमन ह पूछबो। और वो तरफ जो है दीदी घलोक बिनत हे, वो साइड भी जो है दो झन महिला मन ह, ओमन भी जो है बिनत हे। और सबले पहली ये तो आप मन ला ये दिखा देथों मैं ह पास से, का हरे आप मन ह एक बार सोचो और बताओ का हरे। ये जी, ये देख सकते हो आप मन ह। अब ये जो है टुकनी, टुकनी कथो कि का कथो दाई? हव, हव। टुकनी ना? हाँ। अच्छा, ये देख सकते हो, बिनो, बिनो दाई, कोई दिक्कत नहीं, बिनते रहो, अपन काम करत रहो और थोड़ा से बातचीत करहू, है नी? का नाम है दाई? हीरा बाई। हीरा बाई यादव। तो अभी ये जो बिनत हे तेला का कथे दाई? सरई। सरई? हाँ। अच्छा, ये जो है सरई बिनत हे दाई हा। और ये जो है आप मन ला दिखा देथों सरई के पेड़, सरई के पेड़ ये देख सकथो आप मन हा, बहुत बड़े हे। और सरई बिनत हों कहात हे, सरई फूल हरे कि फर हे दाई? ये फूल, फर धरे हे दे। हाँ, हाँ। फर धरे हे ना? हाँ। अच्छा, तो हमर संगवारी भीषम भाई ह घलोक बिनन लगत हे। बिनत हे। जी। तो सरई के का उपयोग करथो दाई? एखर का काम आथे? अब कैसे करथे तेन नहीं जानन भैया। हाँ। हाँ, मन लेथे। अच्छा, लेथे हो? हाँ। के रुपया किलो बिकथे? 10 रुपया, 12 रुपया, इसने तो लेथे। अच्छा, तब ये तो हल्का रहत होही, तब बहुत एक टुकनी है, 1 किलो हो जात होही? काला होही गा। नहीं होय? नहीं। एकर दार वजन है। हाँ। दार वजन है। अच्छा। ओ डहान घलोक जो है पूरा बढ़िया बड़े से जंगल है। और ये दीदी घलोक ह जो है बिनत हे। और देख सकते हो आप मन ह, ये बिन के कुढ़ो हे। ये दे, ये दे, ये दे, हाँ, ये दीदी। हाँ, दीदी ले पूछबो। दीदी, का नाम है आपके? नेम बाई। नेम बाई। अच्छा, तो दीदी, अभी जो बिनत हो, तेला सरई, हाँ। का बनाथे एला, कुछ जानथो? जानत तो नहीं हन भैया, जाने के ला। लेकिन का बन के आथे ते? नहीं तो कुछ जानकारी होही एखर का बनत होही करके? कौन जानी, बोलथे ते साबुन उई बनथे कथे। अच्छा, साबुन उबुन बनथे इसे कथे। हाँ। हाँ, ठीक। तो अभी ये गर्मी के समय में ही ये हा गिरथे कि अउ अलग समय में? नहीं, अलग समय में नहीं गिरे, गर्मी के समय में गिरथे। गर्मी के समय में ही गिरथे ना? हाँ। अच्छा। बस यही महीना में गिरथे। तहन नहीं गिरे। अच्छा। ये पत्ता पूरा तोपा जाती। अच्छा, गिरे के मारे पत्ता पूरा तोपा जाती। हाँ, तोपा जाती, रपट रपट के ले। तो ये साल कम है का? कम है, नहीं है। अच्छा। हाँ, ये कौन गांव हरे दाई? ये दादर गांव। दादर गांव ना? हाँ। छुरा विकासखंड में आथे का? हाँ। छुरा विकासखंड, जिला गरियाबंद। हाँ, हाँ। ठीक। तो ये जंगल कतेक बड़े हे? बहुत बड़े हे। बहुत बड़े हे। त ये जंगल में कुछ दिखाई देथे कि नहीं? शेर, भालू, चीता, एको घाव? दिखाई नहीं दे भैया, देख ला। नहीं दे ना? हाँ। अच्छा। अउ का का लाथव जंगल ले दाई? मउहा गनी, मउहा बिनथन गा। हाँ। बस तो ये दे, सरई। हाँ, चार, अभी तोरी बिनही, सरई बिनही। हाँ, हाँ। अच्छा। बहुत कुछ धंधा पानी कर लेथे जंगल में। हाँ, भेलवा भी बिनथे। का चीज? भेलवा। ओहा का आज कैसन रहिथे दीदी? ओहा काला रथे, उदलथे ओहा। अच्छा। तो जंगल से बहुत सारा जो है आप मन हा ला लेत हव, है नहीं? अच्छा, बढ़िया है भाई। भेलवा, चार, ये अभी सरई, मउहा बिनिन हे, अब तोरी बिनही। अउ तेल निकालही। हाँ, तेल निकालथे तोरी के ना? हाँ, ओकर तेल निकालथे। बढ़िया घलोक हे, जंगल डहार रथव तो फायदा हे, है नी? हाँ, तो तुमरो डहार तो फायदा हे गा। हमर डहार नहीं हे, दुरुग भिलाई में। अइसन नहीं मिले। गहूँ बोअत हो। त ओमे मेहनत करे लगथे, गहूँ ल लगाबे, नींदबे, कोड़बे, पानी चलाबे। हाँ। अउ जंगल में तो कुछ नहीं करे लगे। अउ नहीं लगे। है नहीं? हाँ, हाँ, नहीं लगे। हाँ, बेंदरा उंदरा से बाच गे त, हाँ। सही बात है। चलो, बढ़िया है भाई, अच्छा है। तो तुम्हर कोती का के खेती किसानी होथे दीदी? कुछ बताहू हमर संगवारी मन ला। का खेती किसानी होही भैया, सिर्फ धान बस बोथे। हाँ, हाँ। अच्छा। धान के सिवा कुछ नहीं बोए, बोए के ला। अच्छा, धान बस होथे। धान बस बोथे, जे बरसात लगही तहन बोई चालू होही। अच्छा, अब मैं देखत रहे हूँ, डबल फसल घलोक धान लेथे कुछ कुछ मन ह। अउ जेकर कर बोर उई है ना, हाँ, हाँ। वो मन ह बो सकथे। अउ जेकर कर नहीं, ते मन काला बोही नहीं। अच्छा, ठीक। अच्छा, बढ़िया हरा भरा लगत तुहर गाँव जंगल ह तो। पत्ता मन उघा गे। हाँ, नवा पत्ता आहे। हाँ। हाँ, पत्ता भी तोड़थे, अउ अभी पत्ता चलिस हे ना। हाँ, तेंदू। हाँ, तेंदू पत्ता। वो बंद होइस हे, तहान एदे सरई बिनाथे अभी। एकर बाद खेती किसानी करही। त एला कहाँ कहाँ लेके जाके बेचथो? एला गाँव में भी खरीदे आथे। अच्छा, गाँव में ही आ जाथे खरीदे बर व्यापारी ह? हाँ। अच्छा। आजकल बहुत धंधा पानी करत हे ना भैया, ते मन ह लेके जाथे। ओकर ठीक। रेट आथे तहान। ठीक, ठीक दीदी, धन्यवाद। आप मन ला थोड़ा अउ अंदर कोती जंगल तरफ दिखाथंव मैं ह। ए डहान घलोक जो है बहुत जगह क्षेत्र में जो है जंगल फैले हुए हैं और ए डहान भी जो है एहो दीदी मन ह जो है सरई बिनत हे और देख सकथो आप मन ह हरा भरा बढ़िया ये जंगल, नवा सब पत्ता आए हे तो एखर सेती हरियाली दिखत हे। अउ आज थोड़ा बारिश हो हे, बारिश भी हो हे तो मौसम बढ़िया ठंडा हो गए हे। और ये ठंडा ठंडा मौसम में मस्त जो है हमू मन ह जंगल के सैर करत हन। गरियाबंद जिला के जंगल पहली बार आ हन और अच्छा लगत हे। और आज ये दरी जो है ए तरफ आ हन तो नवा हमन ला देखे बर मिलिस हे। मोर जानकारी में तो नहीं रहिस हे कि सरई ला घलोक अइसन टाइप के जो है बिनथे और ये तरफ के मन ह बेचथे अइसे करके। तो नवा रहिस तेखर सेती मैं सोचेंव आप मन के लिए भी ये चीज़ ला दिखा दंव आप मन ला भी अइसे करके। और ये तरफ भी जो है दीदी मन ह बढ़िया सरई बिनत हे, ये देख सकथो। जी, और ये सामने में मेन रोड हरे। ये और ये देख सकथो आप मन ह, ये ह सरई पेड़ और मउहा के पेड़ घलोक हे का, है नी? ओ वाला जो है सरई हरे, अउ ये मउहा हरे का दीदी, है नी? और तोरी आप मन ला दिखा देथों संगवारी हो, कैसे जो है फल फरथे। ये देख सकथो आप मन ह, ये हरे तोरी, ये तोरी हरे, ए तरफ देख सकथो। और ये मउहा के पेड़ में तोरी ह फरथे, और ये सरई के पेड़ ये हरे। जस्ट ये ह जो है सरई है और ये ह मउहा है। तो ये बे जो है तोरी फरे हुए है अभी, एखर पहली जो है महुआ के जो है फूल झरथे, ओला जो है उपयोग में लाथे, और ओखर बाद जब महुआ के बाद फल आथे, तेला कहिथे टोरी। अब ये देखो सरई, तो इस टाइप के अभी ये मन ह जो है सरई बिनत हे। और आप मन ला दिखाहन, ये दे अतकन बिन के ला डरिस दीदी ह। ये दे, एला का कथो, मोटरा कहो कि का कहो? मोटरा कथन। मोटरा कथो? एक मोटरा बिन रे। चला ठीक है, धन्यवाद है दीदी। एक मोटरा बिन डरेन कहाथे। एती दो मोटरा अउ बंधा एती दो मोटरा अउ बंधाए बर तैयार है। ये देख सकथो, दो मोटरा अउ बंधाए बर तैयार है। तो आज नवा चीज़ हमन ला देखे बर मिलिस हे, और आप मन कोती भी होही तो जरूर हमन ला कमेंट करके बताओ। हमर लिए तो नया रहिस भाई, तेखर सेती हम वीडियो बना हन और आप मन ला भी जो है दिखा हन। तो अब ये वीडियो ला यही आखिरी करबो संगवारी हो। आप मन हा बिल्कुल देखत रहो आपके अपन चैनल मोर मितान, मया दुलार देवत रहो। जय जोहार, जय छत्तीसगढ़।